छोटी बारू छोट बाकी चोटी तो हरलामा। ए भैया जी, भौजी के ना झटियो लंबा लंबा बा तो तनी देख के ना तो ऐसा ना होके कहीं झर के भैया के दड़िया में ना लग जाए। ओहो, तो हम जानल चाहतनी का जरूरी बा तारा घोड़ा जैसे बन के मोबाइल के हम जानल चाहतनी। उल्टे में तो तार लॉस भी बा काहे कि तारा लहंगा के सीजन भी टूट जाता। ऐसे बढ़िया बा एलिफेंटा से ठीक रही। उसे ना तोहर लॉस बा उसे तो के फायदा बा, माने घोड़ा से ज्यादा है वो कर समझ सकल तू लोग। लहंगा में लखनऊ रखले बानी धोड़ी के नीचे मोतिहारी बा। ए भैया जी, तारा का नाम बा, तारा गनमा की का नाम बा। लहंगा में लखनऊ रखले बानी आ ढोड़ी के नीचे मोतिहारी रखले बानी। तो हमारा लहंगा के नीचे तो काठमांडू होके चाहिए भैया जी। कर गन मार देते सरों के। मारी धीरे धीरे काहे हो, काहे धीरे धीरे? अबे तो तेजी रोलो, काहे धीरे धीरे? प्रॉब्लम का बा? एनी द प्रॉब्लम? काहे हो भौजी, काहे धीरे धीरे मारी भैयावा? माले आइले बच्चे धीरे धीरे। अच्छा, तब माल आइल बावे गिरे गिरे। अरे तोरी बहन के गाड़ी में अमरूद पेलो, ई कौन टाइप के गाना हरे? ना करी बहन तो गाना का भाव सुनत रहलो, भौजी के मतलब काहे नाम सुनत रहलो के राजा मारी धीरे धीरे माल आइल बावे गिरे गिरे। तय भौजी जब तू मरवाइबू नु त माल गिरेबे करी, तू मरवाइबे मत करो माल ना गिरी। तहार बहन के गाड़ी में बानर कुछ हो पेलो करे बहन दो। माले आइले बच्चे धीरे धीरे। कुछ हटा करी पहन के गिरे गिरे आइल बते ओ काम कर साला रोटी में बोर के खाइल कर सारा बातें नाही। बस भाई खराबो चोली में नया तो बढ़ गइल बा जुबना ते वो काम कर टाली ट्रैक्टर के साटा कोलो आ कटवा के गांव में 20 रुपया किलो कोहड़ा के जगह पर बेचवा दो। बड़ी बढ़िया सही रही, छोट भी हो जाई और तार काम भी हो जाई। रात दिया बाबूताई जो बोलरेला। अच्छा, तो आजकल आदमी दियो बुता के लड़े लगल। हाँ, तो क्या दिन में लड़ेला रे? हम लड़े नहीं, हम केकरा संगे? सामान सोने लोन खानी गोरेला कोई मान। सामान सनी लियोन खानी करेला। एकर मतलब का ठफा ठोप ना, मतलब भौजी के कहे नाम सुनलो, मतलब भौजी के सामान जौन बानू तमन सनी लियोन खानी करेला। अब तो हम लोग का पता है कि सनी लियोन के केंगे करत है, वही के भौजी के करत है। खप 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 सामान सोने लोन खानी गोरेला। अरे सारा वाह, हटा दे वीडियो वाह। कैमरा चालू बेकार है? हाँ, सारे हटाओ। सांझे से लागल बजा दे लतीन रे। देखी के गूगल पर नया नया सीन रे। देखी के गूगल पर नया नया सीन रे। तय भौजी सीधे सीधे कह दो ना कि डोगी स्टाइल बना के मारेला, घोड़ा स्टाइल बना के मारेला, बानर स्टाइल बना के मारेला, छछूनर स्टाइल बना के मारेला। ये छछूनर स्टाइल कौन होला रे? आप सिखा दी। भाग सारे, हम ना सीखेम। नाम ना सिखा दे तनी सरऊ तू नहीं छछूनर स्टाइल सीखी है। सर फिल्म लाड़ पे चिरिक देबा। भैया जी, 3 हाली काहे लेबो, 5 हाली ना लेबो? है केरा बा 3 हाली मतलब 5 हाली ले।